ओं नमो भगवते वासुदेवाय। अष्टम स्कंध दशम अध्याय। कहन्ति व्यासंकर सुत शुण सुमने परीक्षित। शुक उवाच कठोर साधि जातु धाने विमुख हेले सुधा पाने। कृष्ण भक्ति जेणु नाही अमृत पाइबे से काहि। देवंकु अमृत पियाई गरुड़े बसी भावग्राही। निज भुवने गले हरि शुण परीक्ष दंडधारी। एमंते विष्णुर मोहने निराश होई सुधा पाने। सर्वदानव एक मते जणाई बलिर अग्रते। बलि संगते विचारिले युद्धर उद्यम से कले। शत्रुंक कार्य सिद्धि देखी भाली सकले मन दुखी। दैत्य दानव जुथे जुथे विचार कले कमते। देवंकु बाहुबले मारी सर्वसंपद जेबे हरि। तेबे से जीवन आंभर संग्रामे होइब सुफल। एमंते मनरे विचारी धाइले करे शस्त्र धरी। अमृत पाने देवगण इच्छन्ति दैत्य संगे रण। स्वभावे हरि परायण सुधा से करिछन्ति पान। हेमंते देवा सुररण सुघोर शुभि मदारुण। सरबरसी निरंतरे समर कले देवासुरे। शबद करि बाहु नादे जुझन्ति विविध आयुधे। भजन्ति रण शंख भेरी पटह तुरंग महुरी। सकल मंगल सुबाद्ये गज तुरंग घोर नादे। सुभिला शबद तुमुले प्रलय सिंधु की उछुले। युद्ध करन्ति एके एके दनुज गणे वृंदारके। अश्वकु अश्व सज कले हस्ती की हस्ती घेनी तुले। नाना बाहने विजे करी रणे धाइले शस्त्र धरी। ओटर पृष्ठे के वसंती के उच्च अश्वे आरोहन्ति। गर्दभे बसी अबाखरे के मृग वानर स्कंधरे। के व्याघ्रे के सिंह आरोहे के गृध्र कंकव के धाई। स्वेन भासवा तिमिंगिले सरभे मही से के चले। के शिवा केहू कृकल से शशके के अवा मानुष्ये। अमूल्य रत्न दंड छत्र नील लोहित श्वेत पीत। व्यजन बर हिचामरे रंगभूषण पाग शिरे। विविध संग्राम भूषणे शोभन्ति देवासुर गणे। विविध तीक्ष्ण शस्त्र भुजे विराजे रवि रश्मि तेजे। हेमंते देवासुर बले स्वभावे बलिष्ठ सकले। अति कुपित देवासुर कियबा देवा पटांतर। हरि हरि बोल। शोभन्ति महावीर रणे जेसने जलधि मंथने। असुर बले झटकन्ति जे बले बलि सेनापति। शुण राजन कहु तोते बलि महिमा अप्रमीते। मय निर्मित घोर जान स्वभावे बह्यायस नाम। समर अर्थे सज जेते सर्वपूरित मय रथे। मन वचने अगोचर दृश्य अदृश्य भयंकर। हेमंत रथे बलि बसे वीरे बेष्टित चौ
ଉପାସେ ବାମେ ଦକ୍ଷିଣେ ମହାବୀରେ ଛତ୍ର ଚାମର ଧରି କରେ ମଧ୍ୟେ ବିରାଜେ ବଳି ପ୍ରଭା କିବା ଉପମା ତାକୁ ଦେବା ନକ୍ଷତ୍ର ଗଣେ ପୂର୍ଣ୍ଣ ଶଶୀ ଅସୁର ମଧ୍ୟେ ତେହ୍ନେ ଦିଶି ବଳି ସମୀପେ ପନ୍ତି ପନ୍ତି ମିଳିଲେ ସର୍ବେ ଯୂଥପତି ଦେବ ଅସୁର ଘୋର ରଣେ ବଳେ ଆବୋରି ଜଣେ ଜଣେ କରନ୍ତି ଅଦ୍ଭୁତ ସଂଗ୍ରାମ ଶୁଣ ହୋ ଅସୁରଙ୍କ ନାମ ନମୁଚି ସମ୍ବର ଯେ ବାଣ ବିପ୍ରଚିତି ଲୋହ ବଦନ ଦ୍ୱିମୂର୍ଧା କାଳ ନାଭ ହେତି ଇଲ୍ୱଳ ଆଦି ସପ୍ରହେତି ଶକୁନି ଭୂତ ସନ୍ତାପନ ବକ୍ର ଦଶନ ବିରୋଚନ ହୟଗ୍ରୀବ ଯେ ଶଙ୍କୁଶିରା କପିଳ ନାମେ ମହାବୀରା ଜିମୁତ ଦୁନ୍ଦୁଭି ଅଦ୍ଭୁତ ତାରକା ପୁଣି ଚକ୍ରଜିତ ଉତ୍କଳ ଶୁମ୍ଭ ଯେ ନିଶୁମ୍ଭ ଅରିଷ୍ଟ ନେମି ପୁଣି ଜମ୍ଭ ତ୍ରିପୁରାଧୀପ ଯେଉଁ ମୟ ପୌଲମ ଅରିଷ୍ଟ କାଳେୟ ନିବାତ କବଚ ସହିତେ ଅପରେ ଦୈତ୍ୟ ବୀର ଯେତେ ହରି ହରି ବୋଲ ନ ପାଇ ଅମୃତର ଭାଗ ମନେ ବହିଲେ ମହାରାଗ ଦେବଙ୍କୁ ଯୁଦ୍ଧ କରିବଳେ ଅସୁରେ ବେଢ଼ିଲେ ଗହଳେ କରନ୍ତି ସର୍ବେ ଶଙ୍ଖନାଦେ ଦୁନ୍ଦୁଭି ତୁଲେ ବହୁବାଦେ ଏମନ୍ତେ ବଳି ବଳ ଚାହିଁ ସକଳ ଦେବେ କ୍ରୋଧ ବହି ସାଜିଲେ ସୁରପତି ସଙ୍ଗେ ଅଶେଷ ଘୋର ରଣରଙ୍ଗେ ଐରାବତ ସ୍କନ୍ଧେ ବସି ପୂର୍ଣ୍ଣିମା ରାତ୍ରେ ଯେହ୍ନେ ଶଶୀ ସେ ଯୂଥପତିଙ୍କି ଆବୋରି ଆନନ୍ଦେ ବାଦ୍ୟ ନାଦ କରି ନିଜ ବାହନେ ଶସ୍ତ୍ର ତୁଲେ ଅଶେଷ ଦେବ ବିଜେ କଲେ ରଣ ସଂକୁଳ ମହାଗୋଳେ ସମୁଦ୍ର ତୀରେ ବେନି ବଳେ ଶବଦ ଶୁଭ ଇତୁ ମୂଳ ମିଳିଲେ ସର୍ବଦିଗ ପାଳ ଶସ୍ତ୍ର ଉଚାଇ କୋପ ମନେ ନାମ ଡାକନ୍ତି ଅନ୍ୟ ଅନ୍ୱେ ନିକଟେ ମିଳି ଘୋର ନାଦେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ମାଲ ବନ୍ଧେ ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ବଳି ଯୁଝେ ଦାରୁଣ ଦେବାସୁର ମାଝେ ସ୍କନ୍ଧ ତାରକ ଅବହେଳେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ବାହୁବଳେ ବରୁଣ ହେତି ବେନି ବୀରେ ପ୍ରହେତି ମିତ୍ରେ ଯୁଦ୍ଧ କରେ ଯମର ତୁଲେ କାଳ ନାଭ ବିଶ୍ୱକର୍ମାମୟ ଦାନବ ସମ୍ବର ତ୍ୱଷ୍ଟା ତୁଲେ ରଣ ସବିତା ତୁଲେ ବିରୋଚନ ନମୁଚି ଯେ ଅପରାଜିତେ ଅଶ୍ୱିନୀ ବୃଷ ପର୍ବା ସାଥେ ସୂର୍ଯ୍ୟର ତୁଲେ ବାଣାସୁର ରାହୁର ତୁଲେ ନିଶାକର ପୁଲୋମା ସଙ୍ଗ ତେସ ମୀର ଅନଳେ କାଳ କେତୁ ବୀର ଶୁମ୍ଭନି ଶୁମ୍ଭେ ଭଦ୍ରକାଳୀ ଜମ୍ଭରେ ବୃଷା କପି ମିଳି ମହିଷେ ବିଭା ବସୁ ଯୁଝେ ଗହଳେ ଦେବାସୁର ମାଝେ ଇଲ୍ୱଳ ବାତା ପି ସହିତେ ରଣେ ପଶିଲେ ବ୍ରହ୍ମାପୁତ୍ରେ ସନକ ତୁଲେ ଅରିନ୍ଦମ ନିର୍ଭୟ କରନ୍ତି ସଂଗ୍ରାମ ଦୁର୍ମସ ତୁଲେ ରତି
ଭୂମିପତି ଉତ୍କଳେ ମାତୃକା ଯୁଝନ୍ତି ଭୃଗୁ ଭାର୍ଗବେ ଯୁଦ୍ଧ ଘୋର ନାରକା ତୁଲେ ଶନିଶ୍ଚର ନିବାତ କବଚ ମରୁତେ କାଳେୟ ବସୁଙ୍କ ସଙ୍ଗତେ ପୌଲମା ବିଶ୍ୱ ଦେବା ସଙ୍ଗେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ରଣରଙ୍ଗେ ଦେବେ ଅସୁର ଗଣ ସଙ୍ଗେ ନିର୍ଗାତ ଯୁଦ୍ଧ ରଣରଙ୍ଗେ ରୁଦ୍ରଙ୍କ କ୍ରୋଧ ବଶ ଗଣ ଆବୋରି କଲେ ଘୋର ରଣ ହରି ହରି ବୋଲ ଏମନ୍ତେ ମହାରଣ ମଧ୍ୟେ ଦେବଦାନବ ବାହୁ ଯୁଦ୍ଧେ ସମସ୍ତେ ମାଲ ଯୁଦ୍ଧ ସାରି ଧାଇଲେ करे शस्त्र धरी खड्ग तोमर सर वृष्टि भूसुंडी चक्र गदारिष्टि 25 शक्ति उल्लू करे प्रास परशु के कुठारे निस्त्रिंश भल्लु जे मुद्गर परिघ पुणी भिंदी पाड़ एमंते नाना शस्त्र भेदी असुरंकर शिर छेदी गज तुरंग रथरथी युद्धे पड़िले पंक्ति पंक्ति शस्त्र खंडित कलेवर निरते गलईरु धीर बाहु हृदय शिर छिड़ी पड़िले दशन कामोड़ी नाना आभरण आयुधे भुज सहित नाना छंदे गज तुरंग मृत्यु पिंडे आच्छादी रहे भूमि खंडे कबंध उठी रण मध्ये नृत्य करंती वाद्यनादे हरि हरि बोल तीक्ष्ण खड़ग करे धरी धामन्ते कंपे वसुंधरी बलि जे इंद्र संगे थिला अनेक बाहु युद्ध कला जिणी न पारी बाहु युद्धे बसिला मया जान मध्ये धनुके 10 सर धरी इंद्रे बिंधिला क्रोध भरी तिनी नाराच ऐरावते बिंधिला आत्मार आयते चारि अश्वंकु चारि बाण बेगे बिंधिला दैत्य राण मातली सारथी इंद्रर थिला जे रथर उपर जहु बिंधिला वीर डाकी इंद्र धाइले ताहा देखी बलिर जेते कनाराच बेगे छेदिले देवराज बलि की चाही मंद हासे बेगे मिलिले तार पासे इंद्र अद्भुत कर्म चाही बलि अत्यंत क्रोध बही पुणी शक्ति धरी करे पेशिला बासव उपरे उल्का जे सने शून्य मार्गे पड़ी विराजे 10 दिगे जे शक्ति बलि पेशी थिला इंद्रता ईशते छेदिला एमंते 16 कुंत रष्टि बलि हस्तरु इंद्र काटी हरसे करे शंखनाद क्षीण शस्त्रे बलि स्तबद न पारी माया प्रकाशिला तक्षणी अंतर्ध्याने गला माया रे शिला वृष्टि घने मेघ आच्छादिला गगने देवंक उपरे बरसे बिजुली जेन्हे मेघु खसे पुणी क्षणके बहु वृष्टि शुष्क इंधन कोटि कोटि दावाग्नि देवंक उपरे पड़ंती मंडल समीरे शिला बरसे निरंतरे गहळे देवंक उपरे पड़ंती महोर गगन वृश्चिक वृष्टि अनुक्षण बराह सिंह व्याघ्र हस्ती सम्मुखे गर्जन करंती हरि हरि बोल 700 जातु धानी अनेक साकिनी डाकिनी विवस्त्र होई शूल करे पिटंती देवंक उपरे राक्षसे छेद भेदना दे समरे गगन मंडले
ପ୍ରଳୟ କାଳେ ମେଘମାଳେ ଯେସନେ ମିଳିଲେ ଆନନ୍ଦେ ଗଭୀର ଘୋର ନାଦ କରି ସଘନେ ବରସନ୍ତି ବାରି ପୁଣି କ୍ଷଣକେ ଅଗ୍ନିବୃଷ୍ଟି ନାରା ଚପେ ସେ କୋଟି କୋଟି ପ୍ରଳୟ ପ୍ରାୟ ଅତି ବେଗେ ଅଗ୍ନି ବଢ଼ିଲା ଚାରିଦିଗେ ସମୁଦ୍ରେ ପ୍ରଳୟ ଲହରୀ ଉଠିଲା ଘୋର ନାଦ କରି ପ୍ରଚଣ୍ଡ ବାତେ ଉର୍ମିଗଣ ଉଠନ୍ତି ଦିଶଇ ଭୀଷଣ ଏମନ୍ତେ ଅସୁରଙ୍କ ମାୟା ଦୃଶ୍ୟ ଅଦୃଶ୍ୟ ନାନା କାୟା ନାନା ପ୍ରକାର ମାୟା ବଳେ ଯୁଝିଲେ ଅସୁରଙ୍କ ତୁଲେ ଅସୁର ମାୟା ବଳ ଦେଖି ତ୍ରିଦଶେ ସମର ଉପେକ୍ଷୀ ବିକଳେ ଭ୍ରମନ୍ତି ଗଗନେ ଅସୁର ମାୟା ବଳେ ଛନ୍ନେ ରହି ନ ପାରି ସ୍ୱର୍ଗ ପଥେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କଲେ ଚିତେ ଦେବଙ୍କ ଭୟ ଦେଖି ହରି ଗରୁଡ଼ ପୃଷ୍ଠେ ବିଜେ କରି ପୀତବସନ ପରିଧାନ ସୁରଙ୍ଗ କମଳ ଲୋଚନ ଯୁଦ୍ଧେ ଅଇଲେ ଅଷ୍ଟଭୁଜେ କର୍ଣ୍ଣେ କୁଣ୍ଡଳ ରତ୍ନ ସାଜେ ଶ୍ରୀବତ୍ସ କୌସ୍ତୁଭମଣି ଅମୂଲ୍ୟ ରତ୍ନେ ସୁଖଞ୍ଜଣି ଦିବ୍ୟ ମୌକ୍ତିକ ହାର ସଙ୍ଗେ ବିବିଧ ରତ୍ନମାଳା ଅଙ୍ଗେ ଶସ୍ତ୍ରେ ଶୋଭିତ ଦିଶେ କର ଶଙ୍ଖାବ୍ଜ ଗଦା ଚକ୍ରଧର ଏମନ୍ତ ରୂପେ ଦଇତାରି ଦେବଙ୍କ ମଧ୍ୟେ ବିଜେ କରି ହରି ହରି ବୋଲ ଦେବଙ୍କୁ ମାୟା ଘୋଟିଥିଲା ବିଷ୍ଣୁ ଦର୍ଶନେ ନାଶ ଗଲା ତ୍ରିଦଶେ ଦେଖନ୍ତି ଆକାଶେ ତମ ଯେସନେ ରବିତ୍ରାସେ ଜାଗ୍ରତେ ସ୍ୱପ୍ନ ଯେହ୍ନେ ମିଛ ଏଭାବେ ଦେଖିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅସୁର ମାୟା ନାଶ ଗଲା ଦେବଙ୍କ ଆନନ୍ଦ ବଢ଼ିଲା ହରିସ୍ମରଣେ ବନ୍ଧ ମୋକ୍ଷ ଏଭାବେ ବୁଝିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେବଙ୍କ ମଧ୍ୟେ କାଳ ନେମି ଲୁଚି ଯେ ଥିଲା ମାୟା ଘେନି ଶୂଳ ବୁଲାଇ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ମିଳିଲା ଗୋବିନ୍ଦ ସମକ୍ଷେ ପିଟନ୍ତେ ଗରୁଡ଼ ଉପରେ ହରି ଧଇଲେ ବାମ କରେ ସେ ଶୂଳ କାଳ ନେମି ମୁଣ୍ଡେ ହରି ପ୍ରହାରିଲେ ପ୍ରଚଣ୍ଡେ ବାଜି ସହିତେ ମହାସୁର ତକ୍ଷଣେ ହେଲା ସତେ ଚୁର ମାଳି ସୁମାଳି ବେନିବିରେ ଦେଖି ମିଳିଲେ ଅତି ଖରେ ତ୍ରିଶୂଳ ଗୋବିନ୍ଦ ଉପରେ ପ୍ରହାର କଲେ ମହାଘୋରେ ତାହାଙ୍କ ତେଜ ଦେଖି ହରି ସୁଦର୍ଶନ करे धरी सेबे निबिर मुंड हाणी शंख शबदे चक्र पाणी मिलिले देवासुर मध्ये त्रिदशे देखंती आनंदे हरि हरि बोल से हरि चरण कमले सुजने चिंत ध्यान बळे अष्टम स्कंधे भागवत अद्भुत गोविंद चरित भाषा प्रबंधे हरि गीत भावे कहई विप्र जगन्नाथ भावे भाषा प्रबंधे हरि गीत भावे कहई विप्र जगन्नाथ हरि हरि बोल इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टम स्कंधे देवासुर संग्रामे नाम 10 अध्यायः।